श्री स्वामी समर्थ श्री खंडोबा कुलदैवत मंत्र। ओम ओम मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ओम मल्लारिं जगन्नाथं
त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम् ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं
मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं हालसाकान्तं
वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्हारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्। ॐ मल्लारिं जगन्नाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं माळसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतम्।